करे दाश ददा नाग म्या निक तो ना रोहने अला करे दाश ददा खड़े कारे हरडने अला हो कफिल हाला तन जूं लॻियूं उठ के अचण घूं चौधारा उठ भगी वन भोग खाए दाना दशताए अरे अहमद चयो उठ के ना किस ना दाना तंहिंखा तूं छो भॼे कर तोड़ी तमाशा तोते चढ़ियो थो अचे आलिम इमाम निर्मल ॾिठो म्याए ओ नाग खे अलाए निहारे नज़र ॾिठो नाग खे अलाए निहारे नज़र निर्मल म्या ॾिठो नाग खे अलाए निहारे नज़र निर्मल ॾिठो नाग खे निहारे नज़र मूल सुञाण न सघे मगर मसाला आया रसूल रब जो मोहम्मद मुंहिंजो लाइ आयो जही पार खां वरी वञ ते ॾाए कर को ख़ौफ़ ख़ुदा जो मुलाहिज़ो मरण आहे तॾहिं नाग निहारे कंधनि आज़माए कयाई सजदा सलामा हज़रत मुंहिंजे हाल जी सुण हामी हिकायत नालो मुहमा हो नालो मोह मारा नाग म्या अला नालो मोह मारा इन्हनि जे क़ौम मां सही सरदारा
सरदारा हज़रत इब्राहिम ते मुआदो ईमान काइण पियण कयो कामिल क़बूल थींदो असांजी पुठ मां फिरी सो पैदा इज़न शफ़ाताम जो ॾींदसि ॾातारा कंहिंजी शफ़ात जी थिए कुल खे नेमत नसीबा मूं ॾुख ॾिठा उन में सवे सदमा इन डूंगर जो मुखे खासे खलीलुल्लाह डूंगर जा रस ॾिनो हो ला खासो खलीलुल्लाह डूंगर में अला हो नज़र नवो है खासो खलीलुल्लाह मूं वठी वेठ सिवाए दो मुरसल हिल मकाला इंतज़ारीअ जा भले मूं कटिया त शाला अॼु पसण सां पूरियो थियो मुंहिंजो आशू मैदान विया सूर शरीर मां अकड़ल हो जा अकड़ल जाए ओ मुंहिंजा सुहिणल साफ़ कया पसंदि पाक रसूल खे मुंहिंजा गूंधर गम वया कंदुसि एलत रब जी थींदी दारुल बका पोइ मोकिलाए प्रिय रसूल खाए रोनाग पंहिंजे मकान माण्हू पसी मौजज़ो अजब मंझ पिया अहिड़ा मौजज़ा हज़रत मोहम्मद नबी करीम जा लखे लख थिया तो सलवात हज़रत नबी करीम ते अल्लाहुम्मा सल्लि व सल्लम अलैहि लखे किरोड़े पदमा हरे उम्मतीअ में सभई मान सां पढ़ल कलमो करीमा।